देख, कोड बरो रहा है। सुना है के? हाँ। क्या लाग रही है? क्या का लागू थी? यो झाड़ू पोछा और के। वा बात तो ठीक सै। न्यू कहूँ था, भूख तो जमा कालजा कटन लाग रहे हैं। रोटी ला दे, खा ल्यूँ। के करूं स्याणा, मैं भी बाहर इसी नौकरानी वर्गी सूं, भीतर जांदे भी डर लागे। तेरे वाली बात तो ठीक सै, फिर न्यू भूखा के मरया जा है, यो पेट तो टाइम पर मांगेगा, टूक तो खाने पड़ेंगे। टूक तो खाने पड़ेंगे, फिर कोई देगा जब खाने पड़ेंगे ना। स्याणी, तेरी औलाद का तन्ने दांव बेरा है, चाहे दो दिन हो जाओ भूखे बैठे रहो, वे न्यू कोनी कहे, "बाबू रोटी खा ले।" हाँ, एक बात तो सै, अच्छा काम कर दे तो बेटा तेरा, अर बुरे काम कर दे तो औलाद मेरी। बाबू। हाँ भाई। कोई है, देख लो, मेरी माँ का ढूंगा ढूंगा पड़ा है, पाओ है, तेरे तन्ने नहीं दिखता, आज स्कूल में तो बालकां ले आऊं। अरे बालकां तो ले आऊंगा, फिर थोड़ी बहुत भी शर्म कोनी के, के बोलण लाग रहा तू? ठीक तो हूँ बाबू, बालकां के असर पड़ेगा, कोई है, देख लो, थारी चोंच का चोंच बड़ी रह है। बेटा, मैं तो ही बैठी सूं झाड़ू काढ। रहण दे माँ, तेरी काम करण की नीत ना है। यार, थोड़ा फोरा लागदी, बाबू तो राण बैठा है, या बारी काढ ले, उसका पेट दुखे है। अरे भूखा मर जा, कालजा लिकड़न तो यार, रोटियां खातर बुलाई थी, न्यू तो सै कोनी बाबू रोटी खा अक ना खा, बोले बालकां लिए, के जुल्म हो गया स्याणी। बाबू, जाके बालकां लिया, रोटी आगी खा लिए, वही भूखे मरते होंगे। अरे वो लिया स्याणा, बालकां गेल खा लिए, जा ले। इतनी बार में जी को लगड़ा तेरा। यह तो मुश्किल हो रही है। देखा कर, सारी ड्यूटी करके आया था। स्याणी, औलाद तो देखी, फिर मेरी औलाद तो तला तला। बाबू, ये लेक्चर तो झाड़े ना, जाके चुपचाप बालकां लिया, समझा ले अपना बुड्ढे ने। वाह बेटा वाह, स्याणी, देख लिया के या औलाद न्यू कह गई है, तेरे बुड्ढे ने समझा ले। माड़ी भी शर्म लिहाज कोनी के, अक इसका बाप सूं मैं अर तू इसकी माँ है, के बोले है? जमा ए कोनी। जाओ ले आओ बालकां ने, बालकां ले आओ। स्याणी, बालक सै, मेरे पोता पोती हैं, मैं खूब राजी होके लियाऊं, फिर कम से कम बोलने का तो लक्षण होना चाहिए। अक तेरा बाप सै, तेरी माँ सै, के बोलण लाग रहे तम? अरे कोई सुना तो के सुनेगा? पवन के घर में या कदर सै, जाला पाड़ दिया। इब जावां भी तो जावां कड़े? हाँ। एक सै, वो तो जाके विदेश में बैठ गया। वा बहू सै, कदे सोला मत बात ना करे, भीतर ते ना लिकड़े। एक अतर का और एक बतर का, दोनों थोक बराबर की हो रही है, दोनों एक से हैं, एक भी ढंग का कोनी। अक एक तो न्यू बूझ ले, अक बाबा, म्हारे बाबू जीवा सै के मर गए। तम के सोचो, मैं रोटी खाए के लाग रही हूँ, मैं भी भूखी लाग रही हूँ, फर्क इतना है, थम अपनी गा दो, अर मैं चुपचाप लगी रहूं। मन्ने इस बात का दाव बेरा है स्याणी। अक टूक तो तन्ने भी कोनी खाए। क्यों? तन्ने मेरे ते पहले कदे रोटी खाई है कोनी। जाओ। आज के खाओगी? एक चले जा, खा, खाने खड़े रहे, खा। जा, जा। स्याणी, तन्ने हमने ये सर पर बैठा लिए जमा। जा। पहले भी कोनी कहने दी। मैं क्या करूं, मन्ने तो न्यू सोची थी, बेटे पढ़ा लिखा के अपना बढ़िया अपने पैरां पे खड़े हो जाएंगे। हमने न्यू ना बेरा था स्याणा, अक ये बेटे हमारे सिर पर खड़े होंगे। बेटी, के न्यू तो देख ले, अक मैं ओड़ लुगाई पोछा लगाण लाग रही हूँ, अर तू इसका मैं को सुधा चपले लिकड़ गई। फिर पैरां ने सिर पर कुकर धरूं, एक बार और मार ले। बेटी, 10 मिनट पाछे लिकड़ आवे भीतर। अच्छा, लाइट गई, इतना भीतर कमरे में सिड़ी जाऊं मैं। बोल भी तो सके थी बेटी, अक तू पाछे लगा लिए पोछा, पहले मैं लिकड़ आऊं। तो एक बलात के पोछे में क्या हो गया, दोबारा बेके मार दे। इतना हट्टा कट्टा शरीर ले रही है, फिर भी काम करदे हाणी से कटे है इस लुगाई के। तेरा गिट दे हाणी कोनी पाया, तेरे जमीन लिकड़ दी, हैं? बेटी, एक दिन तो तू भी मार सके पोछा, एक आधा दिन तो मन्ने भी आराम मिलना चाहिए। एक दिन घरा रह जो, तेरा तो कती सुहाण कोनी, तू चाहवे के है? एक दिन घरा क्यों रहो बेटी, दुकान में तो वक्त आ जाए है, और कई कई बार तो सारा दिन ठाली रहंदी होगी दुकान में। हाँ, ये हाथ जोड़िया सारे दिन ठाली रहूं, सारे दिन है ने लुगाइयां ने सूट दिखा दिखा बावली हो जूं। आगी बात समझ में? कचर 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 कचर, ते हजार बार समझा रखी, मेरे गैल घाट उलझया कर तू। बेटी, मैं के ठाली रहूं, तू आवे ने जिब गरम रोटी पोए रखूं सूं, अर तू जावे जिब तू रोटी रोटी पोए है, मैं कमा के ले आऊं हूँ। आगी बात समझ में? हम भी कमाए होंगे बेटी कदे तो। हाँ, कमाए हैं तने, बड़ी छण पटकी है। हांडी न्यू ए सदा मूसल सी हालदी, धरती हलांदी। करया तने काम। बेटी, ओड ओड बोल तो ना बोले, तेरी माँ लागूं मैं। तो माँ लागे, सिर पर धर के नाचूं के? माँ लागे है तू। ना, मैं सिर पर धर के नाचण की ना कहंदी। मैं न्यू कहूं बस दो बोल सिड़ास के बोल दे। बोल राखी है सिड़ास के। हट के मार ले पोचा नीत तै। अर वो मेरे कमरे में झाड़ू कौन काढ़ेगा? अरे बार बार का करके ने लिपा पोती हो जे परे। मैंने सोची धूल मचेगी, पाछे काढ़ दी। ठीक सै, और वो कंबल भी तह करके धर दिए। ठीक। मुंडी ना हलावे, बोल के जवाब दे दिया करे, गूंगा भाट है। ठीक सै बेटी। ठीक सै बेटी। रोवे क्यों है? कोई मर गया रे? अपने कर्मां ने रोऊं, न्यू देखूं अक मैं तो कदे मेरी सासू के सामने भी ना बोली, घूंघट भी ना खोल्या। मेरी बात सुन, वो जमाना जा लिया, ओड ओड गचका काढ़ के चाल्या करदी। आगी बात समझ में? शर्म करे ने तो आख्या की बतेरी, नी चाहे ने घेटी लक्का घूंघट काढ़ ले, और चाहे पेट लक्का काढ़ ले, किमे ना बने। ठीक है बेटी। मार ले इबे, ठा लेगी इसने बाल्टी ने। वो छोरा विदेश में के गया, इस बहू की करवा के दुकान, अर म्हारा जी निराशा कर दिया। माँ, बढ़िया काम चालेगा, सारा कपड़ा विदेश ते भेज दूंगा। अरे बेटी बेचे जाई, मने न्यू ना बेरा था अक म्हारा सिर खावैगी या। वा एक तो काम करे कोनी, या भी बासे पाणी फेरी। अर छोरे, स्याणे माणस न्यू कहा करे, बेटे होए कमाणे अर दलदर होए पुराणे। हम तो खुद दलदर हो रहे हैं। तेरा जुल्म देख के खोटे करे। पवन, इतना बुरा तो किसी का भी कोनी करया कदे। कौन है? भाई चंद्रपाल। हाँ, के बतलांदा जा एकला एकला? के बतलावां थे भाई चंद्रपाल? हैं? कठे जा है? भाई, स्कूल में जाऊं हूँ। स्कूल? पोते स्कूल में जाऊं, न ल्याऊं। हाँ भाई, इसी दोपहर में? घर में दो दो गाड़ी रही, फिर भी पां ए जा बालकां ने ल्याण ने। भाई, तन्ने गर्मी लागदी होगी। स्याणे माणस कहा करे, अक मूल तै ब्याज प्यारा हो है। वा बात तो भाई ठीक सै तेरी। फिर एक बात बता, गाड़ी में किम्मी बार कोन लागा, जाके कोई सा छोरा लिया बाहर। चंद्रपाल, गाड़ी अर छोरे सिर्फ नाम के हैं, अपना किमे कोनी। रे इसा माड़ा मन क्यों करे, दो छोरे रहे यार। भाई, छोरे नाम के हैं, एक तो विदेश जाके बैठ गया अर एक अपनी ड्यूटी में मगन। हाँ पवन, या बात तो तेरी ठीक सै, बाकी औलाद ने है ना, बुढ़ापे में माँ बाप का सहारा बनना चाहिए। चंद्रपाल, मन्ने तो या बुढ़ापे लाठी टूटदी दिखे है, अर तू सहारे की बात करे है। जै तेरी भाभी अर मैं दो घड़ी बैठ के बतलावां ना, तो ताने मारे हैं, न्यू कहे हैं, अक ताम सोच तो सोच बढ़ा के बैठो, इसी इसी कह दे, सुनी कोनी जा। हाँ। आंख्यां में पानी आवे है जब उस औलाद की बात सुनूं हूँ जब। कोई बात ना भाई, माड़ा मन ना करे, 16 दिन भी आवैंगे। चंद्रपाल। भाई, इसी औलाद होनी नहीं चाहिए। देख, उन्हें तो माँ बाप की इज्जत करनी चाहिए, इसे बोल बोलने नहीं चाहिए। तो इज्जत की बात करे है, जब कोई सुत बैठ जा ना, तो मेरे घर आके देखिए, जो वो बोल बोल रहे हैं ना, घणघरा आदमी जो को हो ना और सा हो, तो उनकी बात सुन के कदे कुआं में पड़ के मरे और ना गोली जरूर खा जा। और मैं जीण ला रहा हूँ, निरभाग सूं मैं। ना, ना, ना। ढीठ सूं मैं। इसी बात नहीं सोचा करे। मेरी बात सुन। बावली बात करे तो मैं सोचूं भी नहीं रहा। आंख्यां में को पानी आवे मेरे, भरेगा में को, मेरे कहीं बोलणिया कोन था। और आज औलाद ने हरा दिया मैं, मेरे गोडे धरती में जाके लागे। भाई। ठीक सै भाई। कोई बात नहीं। मने वार हो है, दो फेर सुननी पड़ेगी, बालकां ने लियाऊं। कोई ना, प्यार तै समझाया करे। बोला भाई, कदे न कदे। किसा प्यार, कित का प्यार है, जड़ दे कोनी मैं। ठीक सै भाई। न्यू कहे प्यार तै समझाया कर। बावला भाई, जाके को देखेगा ना, तो तने बेरा लग जाएगा। के बात है? कड़ै मुंह उठाया? बेटा, आग धरूंगा, हुक्का है? आग कोनी बाल राखी। ले है जी, ले डुड्डू ठा के भीतर आ जे है। शर्म आवे कोनी माड़ी मोटी? बेटा, इसमें शर्म की कौन सी बात है? ना तू खंगारा करे, ना तू बोले, न्यूए आ जे ठा के ना मुंह भीतर बड़दा। खंगारा तो भाई मन्ने करया था, पर तन्ने सुण्या ए कोनी। हाँ, खंगारा तन्ने करया था, मन्ने सुण्या ए कोनी, मन्ने बेहूदी बणा दे तू। क्या होगा? ले मैं टेक दूं मैं। हाँ, टेक दे, फूक दे दो गोसे। ये बहू देख के कहना रे, न्यू खंगारा कोनी कर। तो कोनी करदा फेर? बिना खंगारा करे के मैं घर आया भी हूँ। कोई बात नहीं स्याणा, कोनी सुण्या होगा बहू ने। ना स्याणी, एक बात तो बेइज्जती बतेरी हो ली। ये जीण नै जी कोनी करता। मर जा फेर, रांद कटे एक कानी, बावळा हो रह्या। बेटी, जी सै के तागा सै, अक तोड़ के फेंक द्यां। मौत आवैगी जब मरांगे। थमनै मौत क्यों आण लागी? तम तो मन्नै मार के मरोगे। वाह बेटी वाह, बहुत बढ़िया बोली। स्याणी, मेरे भी ये बोल सुणे कोनी जां। ठीक है। मेरा भी के जा तू। इब तन्नै डेग चला के दे दे, रागणी बड़ी सुण ले तू। जाओ, मैं देख ले जा मेरे पे। बेटी, दो पतंगी मैं गेर दी मार, इतने क्यां तै छोह म्ह आवै और बाहर सुणै दो जणे और। मेरी बात सुण, गोसे मोल के आवे हैं, घरां डंगर कोनी बांध राखे, ठा के मुंह आ जाए तू तो, दो गोसे, दो गोसे, दो पतंगे टेकणे, सारा दिन नाम किसके दो पतंगे, आगी बात समझ में? ये दो के पीवे सारे दिन में, कोई बाहर खा जा जी भर ले। हाँ, बाहर के, इसके धोरै तो सारी हाण पंचायत धरी ए रह है। बेटी, तू सवेरे जा दुकान पे, तन्नै के बेरा सारे दिन होक्के पीवे, काम में ना मेरी बात सुण, सामण रह्या है काम, ठीक सै? जै इस महीने न्यूए होक्के खात्तर आग बळदी रही नै, तो या सोच लियो, यो होक्का अर यो बुढ़ड़ा घर तै बाहर पाऊंगे दोनूं, बगा मारूंगी। बेटी, यो के बोलण लाग रही? के बोलूं हूँ? जो सी तन्नै सुणै है ना, वाए बोलूं हूँ। ठीक सै, आगे कह दूंगी, तो टेक लेण दे। इब तो टेक लेण दे आगे। देख ले, जिसे टाइम रांडी रंडवे आंसू गेरण लाग जेंगे। विदेश में बैठ्या है, शर्म कर लियो थोड़ी बहुत। जै किमे ऊंच नीच बण गई ना, थारा किमे कोनी बिगड़े लोग लुगाइयां का। हम के ऊंच नीच करां थे बेटी? तो सारी हाण जै घर में न्यूए रोणा पड़्या रह्या नै, तो इसा पटाकड़ा पड़ेगा, समझ में भी नहीं आणे किसे के। थम कलेश करोगे और किते पड़ेगी? मैं क्यां नै कलेश करूं, मेरी बुद्धि फिरे है के? हैं? तम करवाओ हो कलेश। सही कहो बेटी, हमनै राम ठा ले तो घणा खराब। तमनै राम क्यों ठावैगा? राम ठा के बोझ मरेगा तमनै। राम ठा, किमे आच्छे करके उतरी होंदी, राम भी ठावै रे। जिसकी उरै जरूरत कोनी, उसकी आगे भी जरूरत कोनी। आगे जरूरत अच्छे माणसां की होया करे, ठीक है? तेरे बरगी का वो भी के करे? सही कहो बेटी। फूक ले इसनै। बाबू, तन्नै शर्म आवै कोनी आंदी? बेटा, क्यूकर बोल रहा है तू? शर्म आण की इसमें कौन सी बात सै? होक्का ए तो भर राख्या मन्नै। क्यूकर के बोलूं, ठीक बोलूं सूं, तड़के ठा के बैठे इस होक्के नै, सांझ हो जा है। तो बेटी, बुढ़ापे में तो माणस का सहारा होक्का ए हो है। अच्छा, खुद तो बाहर हवा में बैठ जावे है, भीतर हम गर्मी मरे जावां। पंखा 3 दिन हो गए खराब है, उसनै ठीक ना करवा के ल्या सकता? बेटा, उस मिस्त्री धोरै मैं जा लिया, अर जाऊं जिद्दे दुकान बंद पावै है, अर वो बात भी करी थी उन्नै, विनोद नै, न्यू कह था, अक बाबू उसके धोरै चल्या जा यार, फोन पे बात करवाऊं तो बात भी कोनी। देख के बहाने बणावै सै, पूरे गाम में एक ए दुकान सै के, इब पंखे नै ठा के और दुकानां पे ले जा। बेटी, जब दूसरी दुकान पर लेके जाऊं ना, तो छोरा नाट ज्या है, अक और ढंग के मिस्त्री कोनी। अर लाडो, घणी दूरी है, पंखा मेरे लेके चाल्या कोनी जा, भार्या घणा है। अच्छा, एक बलां रोटी खावै भारी ना लागै तन्नै, अर बाहर ना आगे तो इस ढाल बैठा सै, ज्यूकर सरपंची के इलेक्शन लड़ेगा इन मुच्छां नै पणाई। हे बेटी, क्यां की सरपंची, अर सरपंची का मैं के मांगू? मन्नै दो रोटी तो घरां सै कोनी, अर सरपंचां नै तो बेटी साबत गाम तै रोटी खुआणी पड़ै। तेरे लखणां कोनी दो रोटी, आई बात समझ में? अर इब तै खाया करदा, किमे काम धंधा टोह ले बाहर जाके नै, अर जै काम धंधा ना टोया जा नै, इस घर में डांगर बांध लियो, घर में धीणा तो हो जाएगा। बेटी, किसी बात करे है, बुढ़ापे में मन्नै कौन नौकरी देगा? अर मेरे डांगर ढोर का थोड़ा है वही। अर जब मैं किमे करूं भी गा, तो लोग तो हमने गाळ देंगे। अक पवन के दो बेटे अर दो बहू, अर फिर भी दुखी होंदा फिरे है। पड़ोसी भी तो करण लाग रहे सै, तू ए न्यारा करेगा। ले होक्का दे मन्नै, 1 किलो तमाखू नै भी एक हफ्ते में खत्म कर दे सै। जा, अपणा काम कर ले किमे। देख्या ही नहीं सा। वाह बेटी वाह, आज धक्के मारे। एक लाड चाव तै दोनों बेटे ब्याहे थे, अक बराबर के बेटे हो जाएंगे, अर बहू आ जाएंगी, अर दोनों धणी बीर मौज करांगे। कसूर तेरा कोनी मेरी लाडो, अपणे हाथ मन्नै खुद ए कटवा लिए। क्यों, सब किमे थारा नाम तो कर दिया, धोरै हमने के राख लिया धणी बीरां नै, अर रह गया तो ही म्हारे धक्के, धक्के मारोगे लाडो। कसूर थारा भी कोनी, टेम ए इसा आ रह्या है। आजकल बुढ़िया नै अर बूढ़े नै कोई देख के राजी कोनी। ताऊ। हाँ भाई। राम राम। राम राम। ताऊ, यो तेरा घर सै के? हाँ, मेरा ही घर है भाई। ताऊ, एक जग पाणी प्या दे ने, तिस लाग रही है। पाणी? हाँ। पाणी की घूंट खातर रोण लाग्या ताऊ? बेटा, पाणी घूंट खातर को रोंदा मैं, तू तो पाणी की बात करे। बेटा, मन्ने खुद ही टूक कोनी हो रहा। खुद ही टूक कोनी? मैं सवेरे का भूखा मरदा हांडण लाग रहा हूँ, कड़े तै पाणी प्या दूं? ताऊ, भूखा मरदा हांडै है। ओड बड़ा होके न तेरे सिर पे ओड बड़ी पगड़ी बंध रही। आजा बैठ जा, रोटी मैं ल्या रहा हूँ। आजा। बेटा, तू रोटी देगा? तू तो खुद ही टूक मांगदा फिरै है, मन्ने रोटी कित तै देगा? ताऊ, एक बात बताऊं तन्ने, तेरे की ढाल ओड कोठी तो मेरे सै कोनी, बाकी मेरे इस झोली में रोटी तो दो माणसां की पा जांगी। ठीक है बेटा, ओड बड़ी कोठी तो कोनी, दिल तो सै। आजा, आड़ै बैठ। बेटा, रहण दे, तू मांग के ले आया रोटी, अरे मैं खा लूंगा। टूक तो तन्ने भी खाणा, भूख तो तन्ने भी लागे बेटा। ताऊ, देख, ये सूखी पाकी है, न्यू कह्या करें सैं, दाणे दाणे पे मोहर हो सै खाण आले की, ये सब कर्मां की बात सै। हाँ बेटा, या बात तो ठीक है, कर्मां की बात सै। अक तो मेरा बणा था, अक मेरा और घर सै, मैं तन्ने रोटी खुआऊं। अर आज तू मन्ने न्यू कहे, अक ताऊ ले रोटी खा ले। ताऊ, क्यों घणी रगड़ करण लाग रहा है? ले पहली रोटी खा ले, अर पाछे मन्ने न्यू बता, तेरे के लिए के बण्या? बेटा, रोटी तो मैं खा लूंगा, तू मेरा भीतरला कोनी मानदा। अक बेटा, तू भी तो भूखा होगा, एक काम कर, ताऊ बेटा दोनों खावांगे, ठीक है? एक बात बताऊं तन्ने, मैं तो भिखारी हूँ, किसे के बारणे के आगे जाके न्यू कह दूंगा, अक दो रोटी दियो, मन्ने तो कोई दे देगा। अर तू धोती बांध रहा, बढ़िया कुर्ता पहन रहा, खंडुआ बांध रहा, अर जै किसे के बारणे के आगे जाके न्यू कह देगा ना, मन्ने रोटी दे दो, तो सौ सुनावेंगे, तन्ने रोटी कोई ना दे। बेटा, ठीक कहे या बात। फिर एक बात बताऊं, तू अपणा आप नै भिखारी ना बतावै, तू भिखारी कोनी बेटा, तू तो दुनिया का सबतै बड़ा धनवान है, जो अपणी भूख, अपणा पेट काट के नै अर मेरा पेट भरण लाग रहा है। ताऊ, क्यों मेरी आत्मा नै रुवाण लाग रहा है? इसतै आच्छा तो न्यू ही कह दे, अक बेटा पहली बैठ के रो ले तू। ना बेटा, तेरी आत्मा या बात सोचे है ना, अक यो ताऊ भूखा है, तो बेटा तू रो कोनी। इसी बात कदे ना सोची बेटा। ताऊ, तू एक रोटी खा लेगा ना, मेरे मन नै भी न्यू बड़ा सा सुकून सा मिलेगा। तू रोटी मांग के ले आया। बेटा, तन्ने खाई रोटी? मैं खा लूंगा, तू खा ले, तू खा ले, मैं खा लूंगा पाछे। पवन, खा ले एक रोटी, नहीं छोरा मानने देगा। क्या कहती? मन्ने कुछ रोटी पो राखी घाल दूं के? रोटी तो सैनी, एक छोरा कागज चुगणिया था, और वो रोटी ले रहा था। मांगे था रोटी? मांगे कोनी था, मांग्या तो उसने पाणी था। बोला, ताऊ पाणी प्या दे। फिर मेरे कोई जवाब कोनी था। बोला, ताऊ के बात है? बात के बेटा, मखा तू तो पाणी की बात करे है, मन्ने खुद है रोटी कोनी। फिर वो रोटी ले रहा था, मन्ने कोनी सैनी, मैं तो नाट्या घणा ए, उसने खुआ दी मेरे ती। स्याणा, तू तो उस दिन रोटी खा आया, मैं तो भूखी बैठी थी तेरी बाट में। अब तू आवे तो रोटी खाऊंगी। सैनी, मेरी क्यों बाट देख्या करे तू? ना, भिखारियां ने घरां ल्या के पाल ल्यो। थारा तो बोझ पालने लाग रहे हां। यो तीसरा तेली बेरा नी कौन टोह लिया। तमने टाइम पे दो टाइम रोटी मिल जे है, हजम कोनी होंदी के? बेटी, मैं तो नाट्या था उसने, अक भाई मन्ने रोटी खा राखी है। पूरा अनाथ आश्रम कोनी, आगी बात समझ में? और ना मन्ने वृद्ध आश्रम खोल रखे, वो किसे ल्या बाड़ोगे घरां? बेटी, भिखारियां ने कौन ल्यावे था उरा घर में? वो तो बाहर तेरे बाबू ने न्यू कहा, रोटी खा ली, वाही बात बतावे था। अरे कड़े हिम्मत सै फिर हम के भिखारियां तै घाट सां बेटी। अच्छा, भिखारियां पर की इज्जत हो रही है थारी? भिखारियां तै रोटी भी ना मिलदी, मांगदे हांडे हैं, अर तमने घरां सुथरे टूक मिले हैं, थारा जमे ना होते। हमें नू बता द्यो, घरां टिक के रहोगे अक कोनी? बैठक बड़की थी, उड़ै लेके खाट आगे तम दोनों के दोनों, बाहर जगह कोनी तमने? म्हारी नू और नाक कटवा द्यो अक भिखारियां पै रोटी मांग मांग के खावे है। बहुत दिन बर्दाश्त कर दिए, इब कोनी होवे। मरो खपो, कुआं पड़ो, मन्ने इस घर तै अर थारे तै कोई मतलब कोनी। कर दूंगी तेरे बेटा धोरै फोन, मरियो अर चाहे घुटियो, मैं जाऊं म्हारे घरां। बेटी, यो के कहण लाग रही तू? जो तू सुणन लाग रही, ठीक सै? सैनी। बावली। सैनी, बहू नै समझा ले। न्यू कह बेटी, न्यू नाश कोनी करया करै। सैनी, के विघ्न कर दिया? सत्यानाशी तो टूक खाए होंगे बाहर नै। हम तो किते बाहर 2 रुपये की केला की फली खाण जोगे। अरे मन्नै कोनी बेरा था कि न्यू बण जाएगी। अर मैं सैनी के करूं, ये समझ में कोनी आंदी मेरे तो। जिस बात का डर था ना, वा बात होगी। भूख तो मन्नै भी लाग गई, मैं ना जांदी किते भी, अपणा पेट में गांठ कोनी मारी जाएगी तन्नै। के जवाब देगा उस छोरे नै जब वो चली गई तो? छोरे नै के जवाब दूंगा? अर ये समझ में कोनी आंदी, लोग बाग भी मन्नै पूछेंगे, अक पवन, तन्नै तेरे घर तै बहू काढ दी। अर या बात किसे नै कोनी दिखै, अक बहू के कर रही है। खोटल बताओगे तो मन्नै बताओगे, क्यों बड्डे स्याणे तो आप ए रहेंगे घर में। सैनी, समझा ले ना। मेरी समझाई ना समझे, मैं तो डरती भीतर भी ना बड़ूं। तो नहीं तो भीतर मन्नै तो गोडियां तलै दाब ले। तन्नै इतने दिन यो घर संगवाया है, समझदारी तै काम चलाया, आज सैनी घर बर्बाद होण लाग रहा है। सच्ची बताऊं के? इब ना कोनी बर्बाद होई, इब हो जाओगे दोनों के दोनों। लाडो, हाथ जोड़ां तेरे आगै, ना घर छोड़ के जाओ लाडो। हाथ तो मैं जोड़ूं, मैं छिकली थारे तै, ठीक सै? ए बेटी, नू ना कर, बहू भी ड्यूटी पे जा रही है, तू दस। बेटी, ए लाडो। ममता। सैनी। इब क्या होगा? क्या होगा सैनी? इब तो घर का नाश होगा। वो छोरा आओगा, आपां नै सुणाओगा। न्यू तो पूछे कोनी बाबू खोट किसका था? न्यू न पड़ूं तो कुआं अर न्यू न पड़ूं तो झेरा, समझ में कोनी आती। करां तो करां के? राम किसे नै बुढ़ापा ना दे। अर बुढ़ापा भी दे तो इसी औलाद किसे नै ना दे जो म्हारे ताईं दी है। न्यू कोनी समझदे अक हम इनके माँ बाप सां, नौकर मान राखे हैं। मैं के कहूँ, किसकी माँ नै माँ कहूँ? के कहणा है अर कौण सुणेगा? हुए कोनी हाले चले जा, ऊपर तै 20 जणियां नै बता के जागी। दंगल दी गई है। लड़ती गई है। ये करां, एक काम कर लूं तो सल्फास वाली गोली ले आऊं, दोनों खा लेंगे, कलेश मिट जाएगा। बावला हो रहा के, बुढ़ापा में यो और काला मसळ दे, न्यू सोचेगा किमे खोट होगा, मर गए दोनों के दोनों। एक बात बताऊं सैनी, काले तो अपणा मसलेंगे ये, उस बड़ नहीं तो इस बड़ मसलेंगे। ये भी वो बहू लिकड़ के गई ना, अपणा के खोट है, न्यू बता। भूखे मरते किते टूक भी नहीं खावांगे, भूखे मर के तड़प तड़प के मर जाऊंगे। भूख लागी, किसे आगै तो बबकारणा पड़ेगा, किसे आगै तो रोणा पड़ेगा अपणा दुख, अर किसे आगै नहीं बोलूं, जान मरण में आएगी। सही कहो है जान। आ जा ना, एक बार देख ले कदे बाहर। के देख लूं? रोक ल्यावांगे। तन्नै सारी उम्र न्यूए दुखी राख्या हूं मैं, बालकां के छोटे छोटे से भी, कोई ना बालक सै, बालक सिर पे बैठा लिए आज ही। सब माँ न्यू सोचै, बालक बड़े हो जाए। माँ, मैं जाऊँ ड्यूटी पे और अपनी रोटी पो लियो और खा लियो। बेटी, मन्नै और काम घणे सैं। इब्बे तो झाड़ू पोछा रह रहा है अर उन बालकां की रोटी पो दे अर मैं दे आऊं और भाज के। तन्नै काम घणा सै के, मन्नै काम कोनी? अर मैं रोटी पो के दे के आऊं। बेटी, वो सवेरे वो बालक गए थे, न्यू बेरा होंदा तो मैं चार रोटी जिब्बे घाल लेंदी फालतू। तो इब घाल लिए, इब के करेगी? इस उम्र में सारी हाण चूल्हा के बैठे रह जाओ बेटी। बस इस उम्र में, इस उम्र में, परे नै वो बुड्ढा, उरे नै तू, क्यूं मेरे दिमाग की दही करण लाग रही सै? काम कर लिए, आई बात समझ में? बेटी, इब इन गोड्यां में इतनी हिम्मत ना रह रही अक मैं सारा घर का काम कर दूं। तड़कै माड़ी सी टाइम तै उठ के थोड़ा बहुत करवा दिया कर मेरी लाडो, हाथ जुड़ा ले सैं। हाथ जोड़न तै काम ना चालै, मैं भी तड़के ड्यूटी पे लिकड़ूं सूं अर सारा दिन मेरा माथा खा ले सै, ठीक? अर ऑफिस में थोड़ा काम कोनी होता, तनख्वाह मारूं सूं तेरे माथा में, 55,000 रुपये देखे तन्नै कदे अपनी जिंदगी में? बेटी, मन्ने के बेरा तू कितनी तनखा ल्यावै, मैं के हिसाब मांगू? अच्छा, इब तनखा भी ना बेरा तने, हैं? कोन देती तने मैं तनखा? झूठ बोलण लाग रही। बेटी, न्यू भी क्यूकर है? सारा दिन खाट तोड़े सै, तड़के रोटी टुक का काम करे, आई बात समझ में? अर यो कर दिया, मरू मरू मत करया कर। ए मन्ने कौन सा दिन तनखा दे बेटी? हम तो दो रोटी खावां, वही थारे दूभर हो रही है। दो रोटी, दो रोटी तो तेरे जोड़ दंदा में रह जा सै, ठीक है? दो रोटी खावै सै या। इन हाड्डां ने कड़े छोड़्या बेटी, के रह रहे? मेरी बाई मैं फूल रही सूं, तमने तो न्यू देखो अक मैं ठाडी सूं। ठाडी तो सै, एक बात तो सै, जबान तेरी डटै कोनी बोलण तै, है ना? कद्दे भी ड्यूटी पे जाऊंगी, जमा मेरा दिमाग खराब करके ना जद भेजेगी मन्ने। काम कर लिए हो, अर उन बाळकां ने टाइम ते ले आइए, ठीक सै? बेटी, इतना जुल्म क्यों करे तू? इब चुप हो जागी अक ना होवे? किस बात का बदला लेवे? बदला मैं ना लेती, बदला तो तू लेवे है मेरा, ठीक है? ए, हमने के राख दिया थारे तै लको के, सब किमे तो थारा नाम। मन्ने के राख दिया लको के? नाम करण तै क्या हो जाएगा? काम करण तै काम चलेगा, ठीक सै? अर कर लिए बोल बाली। करण तो लाग रहे। ए राम, के काले जाम रखे थे। इसे बहू बेटा किसे ने क्या न देवे। दुनिया न्यू कहवे, इसके बेटे अफसर, इसकी बहू अफसर। उन अफसरां का भीतर बड़ के तो देख लो, किसा व्यवहार करे अपने सासू ससुरा के लिए। इस अफसर बेटा तो भिखारी अच्छे, अपनी टूक मांग के तो खा ले। कम तै कम माँ बाप के ऊपर न्यू अत्याचार तो कोनी करे। इस तै तो बांझ रह जाती तो अच्छी थी। न्यू तो सब राजा रे, हक तेरा होए कोनी। दिन रात सीरी की ढाळ धंधा पीटूं, आधी हाण भूखी रह जाऊं, आधी हाण नींद भी ना आवे। अर फिर भी इसे जुल्म। एक सवा फिर बाजगी। इबे छोरा आली डाट रह रही है। उतर काटो मेरी बारी। इसी जिंदगी तै तो राम टाले तो बढ़िया। के बात? क्यों रोण लग रही है? कुछ नहीं। कुछ नहीं? तू क्या सोचे है? मन्ने क्या है कोनी बेरा? मन्ने सारा बेरा है। सारी सुणूं था मैं। फिर के करां? यानी जोर कोन चालै। अरे राम, रोए तो कोन रहे हो? सब मैं देखण ला रहा है, फिर भी चुपचाप सै। अर बददुआ भी देवां किसने? अपने तो सै, बिराणे भी कोनी। रोवै ना। स्याणा, मैं बददुआ ना देऊं, पर मैं छिकली, और न्यू कहा करें ना, आदमी भीतर तै टूट जा ना, सबर का बांध टूट जा, मेरे पै और ना झिले। मैं छिकली स्याणा, तेरे बहू बेटे तन्ने मुबारक हो, मेरे पे इतने अत्याचार ना सहे जाते। मैं इंसान सूं, काठ की देही कोनी मेरी, मन्ने या उम्र ल्या दी। धंधा पीटते पीटते न्यू कहा करें, 12 साल में तो कुरड़ी की बाह बड़े। हमने 25-30 साल हो गए धंधा पीटते, पर म्हारी ना बाह बड़ी। वाह, सबर का बांध टूटे तो न्यू टूटे। अर भगवान, या खुद मन्ने समझाया करती, मन्ने दिलासा दिया करती, और आज खुद खून के आंसू रोण लाग रही है। मैं तो इस बात ने मानूं हूँ, अक कोई बात कोनी, मेरे पर तो कोई गलती हुई होगी। इसने तो अपनी औलाद तै बहुत घणा प्यार करया है। खुद आले में सोई और सूखे में ये सुआए। और आज इसने यो नतीजा, इसा ना करे भगवान, तेरे आगे हाथ जोड़ूं। कोई भी माँ बाप अपने बाळकां ने पाळण तै रह जाएगा। अर स्याणी, एक बात और कहूँ, आज दुखी होड़ा, अक इसी औलाद तै तो बेऔलादे अच्छे। हाँ, स्याणा, तू नहीं कहा करे। मैं ठीक कहूँ, गलत कोनी कहंदा। अच्छा, किमे रोटी टुक्का बनावांगे और खावांगे, न्यू भूखे टाइम पास कोनी हो। चल। हाथ मरोड़ गी बाबू, तेरा तो हाथ में। शर्म भी नहीं आई। किसकै हाथ लावे, किसके के करण लाग रही है। बैठ जा थोड़ी देर, आराम कर ले। के बात, घणा मसोड़ दिया क्या हाथ? देखो, बस, कोई बात कोनी, उतर तो ना गया है। डट जाओ बस, कोई बात नहीं। रोशनी। हाँ बेबे, आजा। आजा भाई, बढ़िया। बैठ जा। के बात होगी रोशनी, रो क्यों है? हाथ में दर्द हो रहा है बेबे, आजा बैठ जा। हाथ में दर्द है? हाँ। के हो गया फिर? दिखा ले, लागी लुगी? हाँ, बेरा नहीं बेबे, मुसड़ गया। मुसड़ गया? हाँ। हाय बेबे, न्यू कुकर मुसड़ गया? पड़ पड़गी के? बेबे अनीता, मैं तो ना पड़ी, पर करमां का पासा पड़ रहा है। दाऊं ढाळ फूट रे बाण, तेरे ते के लकोणा। बहू ने हाथ मसोड़ दिया। तू बता, के काम आई थी? बहू ने हाथ मसोड़ दिया? हाय, इसी के बहू होगी। और मैं तो किमे और ए काम आई थी, आगे देख्या, थारा तो किमे और ए हो रहा है। कोई बात नहीं बेबे, तू बता, के काम आई थी अनीता? मैं तो पाँच एक हजार रुपया खातर आई थी, आंट थी कसूती, और थारा बहू नौकरी लाग रही है, मैं खाली रोशनी पै ले आऊं। हाँ बेबे, नौकरी तो बहू भी लाग रही है, छोरा भी लाग रहा है, अर एक छोरा बाहर रहवे, अर वा दुकान आली वा पीर गई बेबे काल। अच्छा, ले कोई ना, डट जाओगी, फिर साधेगी के पीसे की किमे? बाण, मेरे धोरै तो पीसे कोनी, उस बहू ने बेरा सै अक ना, म्हारा हाथ में किमे कोनी अनीता। थारा हाथ में किमे कोनी? ना। आए फिर बड्डे स्याणे तो थम घर में, सारा लेणा देणा के बहू ए करे है? ए अनीता, हम नाम के बड्डे स्याणे सां, म्हारी हालत नौकरां तै ही भद्दी है। हम तो झाड़ू पोछा करां अर रोटी खावां। तेरे जेठ ने घर अर दो प्लाट छोरियां के नाम करवा दिए। अक हम के बेरा मरां के जीवां, तड़के इन्ने का है, आज भी इन्ने का है, तो हम नाम करवा दिया। अर जिस दिन तै बहुआं ने न्यू बेरा पाट्या ने, अक सब किमे म्हारा नाम हो गया, हमने लोह के चने चबावे हैं। म्हारा सांस लेना मुश्किल हो रहा है बेबे अनीता, पर तू किसे ने बाहर ना बताइए। ना, ना रोशनी, न्यू ना करे। अर मन्ने ना बेरा था बेबे। अर रही बात, थमने जमीन नाम क्यों करवाई, हैं? थम मरो रे, जे जमीन तो इन्ने करानी थी सब किमी, इतना तो न्यू है उनका सारा, थमने टूक मिली जा टाइम पे। ए, इस बात का म्हारा घमंड था, अक सबके बालक जमीन नाम करवाया पाछे टूक ना देवे, पर म्हारे बालक ऐब ना था। अर तेरा जेठ ने बोल्या के सबके एक से हो है, म्हारे बालकां पे हमने भरोसा है। पर इब किरली की ढाळ रंग पलट गए चारों के चारों। कोई बात ना रोशनी, रो ना। वो छोरा बाहर रहे, वो तो कदे फोन करके न्यू भी ना पूछे अक बाबू माँ तम ठीक सो अक ना। हाय, इन छोरियां ने माँ बाप पर जमा ए दया ना आंदी, पाल पोस के और बड़े कर दिए, हैं? कमाण खाण जोगे कर दिए, के दो रोटी टेम पे भी ना दे सके के माँ बाप ने? लोगां पे सुनी थी बेबे, अक बूढ़े ने अर गंडासे ने कोई ठिकाणा कोनी, पर इब हमने बेरा पट रहा है। सही कहा करते लोग, अक हर एक फल पाक के मीठा हुआ, पर ये बुढ़ापा कड़वा हुआ है, बहुत कड़वा हुआ है अनीता। कोई बात नहीं, रो ना। कड़वा हुआ है। न्यू ना करे रोशनी, जो तू न्यू करेगी, हैं? ताऊ ने भी समझाया कर, तू भी समझ। अरे ये तो बेबे, बुढ़ापा ने काटना पड़ेगा, तागा कोनी तोड़ के बगा देगी तू। हमने दो रोटी दूभर हो रही है बेबे, हमारी पो ल्या तो खा ल्या, और सब के ताला मार के जाओ बाबू, एक चीज भी खुली ना छोड़ के जावे। और परात में न्यू चून घाल के जागी, इतना पो लियो। तो पिलसण तो मिलती होगी थमने दोनुआं ने? पिलसण आपे लियावे बेबे। पिलसण भी आपे लियावे? लियावे। नहीं, इतना बुरा भी ना करना चाहिए, आखिर ने माँ बाप हो, जन्म दे राख्या सै। बस बेबे, न्यू ना करे रोशनी। न्यू कह दे, तम के खांदे कोनी, पिलसण हमने दिया करो। ना। बेबे, जा अनीता, वो छोरा आने वाला हो रहा है। ना, जाऊं मैं तो, काम आई थी बस, वार हो मन्ने भी। अर न्यू ना करे, ना रोया कर, आंख्यां ना खोलेगी। जिसका सब किमे खो रहा हो, उसतै आच्छा तो आँख खू जा तो किमे दिखे तो कोनी। अर जे जिंदगी खू जा तो सबर आ जा। सब किमे खत्म हो गया। बड़े औखे बेटे पाले थे मन्ने, सिर पे टोकरी, गोदी में छोरा, 3 कोस का खेत। अर मन्ने दिहाड़ी कर करके खेतां में रात दिन खेती कर करके पढ़ाए लिखाए। अर आज वो ही बदला चुकाण लाग रही हूँ। के मेरा के चूक रह गई होगी। आशू। हाँ। बैग ल्या दे, ड्यूटी पे बाहर होण लाग रही है। बैग तेरा तो कोन ल्याऊं मैं, तू उनका ठवा दे, ठीक सै? बहुत दिन हो गए। होया के था, वा तो चली गई ठा के झोला अपने घर ने, मेरी छाती पर छोड़ गई इनने। किसे टाइम बड़ ल्यूं मैं तो, रात ने ड्यूटी करूं, तड़के उठती थारी पों पों पावै है। तो मैं भी सारा दिन काम करूं, आती है इसकी पों पों पावै सै। फिर किसे दूसरा ना करती, करती तो अपना ही होगी। मेरा बस का कोन्या, ठीक सै, तनख्वाह भी दूं और घर का भी आके काम करूं। एक तो वा चालगी झोला ठाके, अर तू इनका और ठुआ दिए। रही इनकी बात झोला ठुआने की, कड़ै जांगे, आखिर में मेरे माँ बाप सै। तेरे माँ बाप सै ना, सर पे बैठा ले, मैं ठाके झोला चली जाऊंगी आड़े तै। आई बात समझ में? किते शहर में मकान ले लूंगी। मैं बांदी ना लाग रही आड़े, इनके टूक पों पों देऊंगी। आई बात समझ में? के तो इनका झोला ठवा दे, नहीं मैं मेरा झोला ठा के शहर में रहने लाग जाऊंगी। हाँ, शहर में कोठी ले ले, तेरा बाप ना देवा रखी सै उड़ै। पहली बात तो मेरे बाप ती नहीं चला जागा, और दूसरी बात मैं मेरे माँ बाप ने कामयाब कर राखी सूं, अपने खर्चे ठा सकूं हूँ। अरे तो भागवान, तू न्यू बता दे के चाहो, क्यों सर फोड़न हो रही है? तो या बात कह दे ना सीधी, चाहूं मैं या सूं, के तो तेरे माँ बाप ने इस घर तै काढ दे, और नहीं मैं बाहर रहने लाग जाऊंगी। ठीक सै, तू मेरा बैग ल्या, मैं करूँ माँ बापू तै बात। के बात करेगा? 2 महीने हो गए तन्ने बात कर दिया ने। अरे तो शांति पकड़ ले थोड़ी। इस तै तो, तेरे तै तो पहली बात चली गई झोला ठाकी ने, ठीक है, पर तन्ने बात कोनी करी। जा, बैग लिया। कित चली जाऊं? जा, लिया। खा लिया भाई। स्याणा, इसतै पहले म्हारी औलाद म्हारै धक्के मारै, हम आड़े तै चले जावां तो सही रहवांगे। चले तो जावांगे, न्यू तो सोच जावांगे कित, कित जगह आपां ने। धरती पे तेरी बड़ी है, जगह जगह बुढ़ा आश्रम खुल रहे हैं। इसतै अच्छा और कितना जलील होगा, न्यू बता। तो आप्पे तो न्यू कहा करदी, अक स्याणा किते लिकड़ के जावांगे, किमे खा पी के मर जावांगे, तो मेरी औलाद की बेइज्जती हो जाएगी। और आज तू या बात करण लाग रही है, चाल, सोच तो ले किमे। सुनी कोनी, के करण लाग रही थी वो बहू? या छोरा खड़्या खड़्या सुणे गया, एक बार भी न्यू ना कह्या अक मेरे माँ बाप सै। या कोई नई बात सै के आज? आज नई बात होई हो ना, तो दुख मान ले, ये तो रोज के काम सैं इनके, रोज के चलत रह जाणी। अर मैं न्यू कहूँ, कोई बात कोनी, गाल दोपड़ खा के पड़े रहेंगे, गाम में थोड़ी बहुत इज्जत सै लाली रह जाएगी। ले स्याणा, मेरे ऊपर चाहे कितने अत्याचार हो, मैं सहन कर लूंगी, पर तेरे कोए धक्के मारै ना, मेरे पे सहन ना हो। आ जा। सैनी, आ जा, किते गाड़ी मोटर तले कट के मर जाऊंगे, इसे जीने तै। सोच ले, घर तै पां ठाण तै पहले मैं तेरे गैल सूं, फिर है ना, लोग हंसाई हो जाएगी। सोच ली, रोज घुट घुट के मरण तै तो एक दिन मरणा आच्छा। ठीक है, इब ना रहा जावे। सोच के तो न्यू आए थे, इस घर तै अर्थी लिकड़े, पर जिंदा सां भी कोनी। करम में किमे और लिख रख्या है। अर भगवान, मैं तो तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ, अक किसे माँ बाप ने इतना मजबूर ना करिए कि घर छोड़ के लिकड़ना पड़े। सैनी, देखिए, हमने अपना घर अपने हाथां तै ईंट काढ़ काढ़ के, पका पका के यो घर बनाया था, अर आज यो घर छोड़ के जावां। यानी सपने बनावा आपके। एक चिड़िया भी असला घोंसला बनावा है ना, वा भी छोड़ के कोन जा। और आपां? इब यो घोंसला अपना ना रहा, इसमें और दूसरे जानवर आ गए। ठीक है सैनी। आ जा। सैनी। सबके कुआड़ बंद है, कोई ना खोलै, कोई पाणी भी ना पींदा। कुआड़ तो जब अपने ने बंद कर लिए, तो दूसरा कौन खोलेगा? और सारा दिन हो गया। स्याणा। के देखा? धोळा दोपहर सै, अर कुआ पड़्या है। दोनों जने जी तो कोन सकते हम, मर तो सकां हां ना। चल, कुआ में पड़ांगे। के बोलने लग रही है? सही कहूँ मैं। ये बात, और तू? मैं चकली। बाबू, बाबू, राम राम। राम राम भाई। सैनी। चल। ताऊ, कित जावे है? भाई। अरे किते ना, काम जावां भाई। ताऊ, मींह बरसण हो रहा है, कित जाओ, इबे जावे? बेटा, जब तू ना ए बूझे ना, तो ठीक रहेगा। ना बूझे अक मैं कित जाऊं। स्याणा, इस भिखारी की के बात सुणे? चल ना, आपां नै अपणा काम करणा है। बेटा, तेरी ताई ठीक है। ताऊ। हमने जाण दे। ताऊ, मैं किसे नै कोनी बताऊं, मैं के इस गाम का हूँ? इस गाम में तो मैं बस कूड़ा काड़ा चुगण आ जाऊं हूँ, किसे तै ना बताऊं। के लेण जाओ तम, मन्नै बता दो एक बार। बेटा, जब तू बूझे है ना। के बेटा बेटा करे, चल ना स्याणा। स्याणी कोयल, बूझे तो बता दे। हाँ, वो भी अपणा आखिरी टेम आ रहा है। हमें कुआं में पड़ां बेटा। आखिरी टेम आ रहा है, कुआं में पड़ां। क्यों? थारा घर रहा, थारी जमीन रही, थारे छोरे रहे, बहू रही, फेर कुआं में कां पड़ो तम? तन्नै के बेरा म्हारे छोरे बहू है? मैं तो इस गाम का ही कोनी। मेरे ताऊ आया था, मेरे धोरै रोटी खा के गया था। यो वो है जिसने मेरे ते रोटी खुवाई थी। हाँ, और बेटा, ठीक है, हमने जाण दे। ताऊ, तू एक काम कर, आजा, मैं रोटी ले रहा हूँ। ताई, तू भी खा ले, आजा। ना बेटा, ये मैं दुखी कोनी करूँ तन्नै। मैं चल। कोनी दुखी होंदा मैं। आजा, उठै बैठांगे, आजा। हाँ, ताई, हाँ, हाँ, आजा, आजा। स्याणी, आजा, कोई बात तो कोनी। इसकी बात सै। कि मैं मेरी चाहे किमे बात ना, तुम आ जाओ। आ जा तू। तू उरे बैठ। ताई, बैठ। अरे के बैठ के न ना। एक बार पाणी पी लो। सही कहवै सै ना, पाणी तो मैं पी ले। मन्नै तिस लाग रही है। मैं मानूं हूँ, तिस लाग रही है। कोई बात को। इस छोरे ने भी पी लिया। ताऊ। हाँ बेटा। भूख लाग रही है तो रोटी खा ले पहले। बेटा, भूख कोनी लाग रही। हमें घर तै बेघर हो रहे हाँ, म्हारा कोई ठिकाणा कोनी। अर म्हारा ठिकाणा यो है, अक इस कुआं में पड़ के अपणी जान दे द्यां। ताऊ। बेटा, रुको ना। तेरा क्या नाम है? मेरा नाम, बेटा, नाम तो मेरा पवन है। तेरा पवन नाम है। ताई, तेरा क्या नाम है? गत किमे नाम कोनी भाई। किमे तो होगा, हैं? बेटा, के करणा नाम का, जिब नाम खत्म हो रहा। बेटा। जै इस कुआं में पड़ गए ना, सारा गाम तमने के थूकेगा, हैं? इसमें पवन और पवन की बहू पड़ रहे सैं, और वो पड़ के मर गए, ठीक? आड़े के लोग आंदे जांदे भी डरेंगे, और फिर थारे खानदान ने गाल मिलेगी, हैं? तो हम खानदान बताओ है, म्हारा कोई कोनी। जब बेटे बहू न्यू कह दे हैं, अक दो रोटी कोनी थारे खातर, तो लिकड़ जाओ, तो फिर के बच गया? ताऊ, एक छोटा मुंह बड़ी बात कह दूं, जिसे ऐशो आराम थारे घर में थे ना, इसे मेरे घर में तो सै कोनी। अर मैं हाथ जोड़ के न्यू कहूँ, मरण तै अच्छा तो थम मेरे घर में चाल पड़ो। सैनी, के सोचण लाग रही है? जब अपणे बहू बेटा ना हो अपणे, तो यो कै दिन रख लेगा, है ना? मान जा मेरी बात, अर एक दिन तो मरणा ही है, आज मरणा हो चाहे काल मरणा हो। मरणा तो सै, फिर मैं न्यू कहूँ, एक बै छोरे की बात मान ले, किमे बात कोनी। जो खुद भिखारी हो, कबाड़ चुग चुग ने पेट पालदा हो, वो के म्हारा बेटा बणागा, अर के हमने राखेगा, बावळा हो रहा। ताई, मैं भिखारी जरूर हूँ, बाकी जिसी मैं खाऊंगा, उसी तमने खुआऊंगा। और मेरे एक छोटा सा छोरा है, उसने दादा दादी का प्यार मिल जाएगा। और बस तम बैठे रहियो, किमे ना करवाऊं थारे कने। सैनी, देख, यो छोरा के कहण लाग रहा। और दूसरी बात, न्यू कहा करे, अक भगवान आया करे है, बेरा नी किस रूप में आ जाए। अर मन्ने तो न्यू लागे है, अक अपणा खातर यो भगवान बन के आया है। ताऊ, किसी बात करण लाग रहा है? इंसान कदे भगवान ना होया करे है। अर तम न्यू कहे ताई, आज मरो, हाय चाहे तड़कै मरो, न्यू कहा करे, बेहयाई मौत मरे ना, पाप घणा बहुत हो है। हाँ। सैनी, यो पढ़्या लिख्या कोनी, फिर बात बहुत गहरी गहरी करे, सोचो नहीं। किसी की चिकनी चुपड़ी बातां में मुश्किल आणा, है ना? मेरे बस की बात कोनी, मेरी हिम्मत टूट गई। तेरी हिम्मत जरूर टूट गई। फिर जो छोरा कहण लाग रहा ना, इन बातां में किते भी धोखा कोनी। एक बार विश्वास करके तो देख, मैं कहण लग रहा हूँ। क्यों, जिस दिन मैंने इसके धोरै रोटी खाई थी ना, उस दिन मेरे जच गई थी अक कदे न कदे अपना सहारा बनेगा तो यो ही बनेगा। म्हारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। बस स्टोरी आपने देख ली होगी। बुड्ढा बुड्ढी की कितनी बिरान माटी हो है। कोई सुणदा गिणदा हो ना, आपके हाड पैर चालदे, सही सलामत रहंदे, अपना हाथ मुट्ठी का राखे। न्यू कहा करे के दो आने धोरै होंगे ना, जब माणस की इज्जत होगी। आज के जमाने में को बाबू प्यारा न को भैया, सब तै प्यारा रुपया। किसे के पास रुपया है तो सब कुछ है, नहीं तै इस तरह की जिंदा मिसाल होगी जिस तरह भिखारी बनेंगे बेटे। और जो अफसर हैं, अमीर हैं, उननै माँ बाप नहीं चाहिए, उननै चाहिए नौकर। उनके बालकां नै स्कूल में तै लियावै, छोड़ आवै, रोटी दे आवै, बाजार में तै सब्जी ल्या दे, बाजार में तै कोई और चीज ल्याणी हो तो बूढ़ा बूढ़ी ले आवै। और जब आवै टेम रोटी खाण का, तो बूढ़ा बूढ़ी के मनपसंद की, आज न्यू कहते ना खिचड़ी बना दे, तो आजकल वाली बहुआं नै कोनी बेरा। तो भाई अपना हाथ पै लगा राखियो। और बेट्यां नै न्यू समझणी चाहिए कि 25 साल तक माँ बाप औलाद का साथ निभावै, 25 साल के बाद माँ बाप नै जरूरत हो जाए औलाद की, उनका साथ देना चाहिए। कदे न्यू सोचा है घर का मंदिर छोड़ के पूजे मंदिर देवी माई का। और कहण का मतलब यो है, अगर माँ बाप आंगली पकड़ के चलना सिखावै है, तो बालक का भी हक बणै है कि बुढ़ापे माँ बाप का हाथ पकड़ ले। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।